नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के एगो नया फिल्म के बारे में, जौना में बाड़ी भोजपुरी अदाकारा आम्रपाली दुबे, देसी स्टार समर सिंह, विलेन संजय पांडे जी और भी बहुत सारा कलाकार। जी हाँ, ये फिल्म के नाम बा परिवर्तन और पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतनी। निर्माता बाड़े सुभाष सिंह जी, लेखक और निर्देशक बाड़े धीरज ठाकुर जी। तो फाइनली फिल्म के फर्स्ट लुक आउट हो चुकल बा। आप लोग ये फर्स्ट लुक देख ही सकतानी सामने स्क्रीन पर। बहुत ही बेहतरीन और क्लासिक किस्म के ये पोस्टर तैयार कल गए बा और फिल्म के नाम भी कुछ अलग बा, परिवर्तन। जी हाँ, परिवर्तन से आप लोग समझ सकतानी कि कुछ ना कुछ परिवर्तन ई फिल्म से भोजपुरी इंडस्ट्री की कहानी में आई। बाकी देखल जाए कि कब एक ट्रेलर रिलीज होगा था, कब ये फिल्म सिनेमा हॉल में हमने के देखे के मिला था। फिलहाल अभी तक तो सिर्फ एक ऑफिशियल फर्स्ट लुक आयल बा, जो कि सोचनी आप लोगन के बीच में ले आई। तो अगर आप लोगन के पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया अपडेट के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।